और पांचवें परचे रे मांयने भाई शेर सिंह रो एवज लाया। 16 कड़ियां रो सिलूको होवे जिके ने कहे सोलवो। सिद्धां रा सोलवा है भाई, जिका तो गावण आळा मर मरा गया। हमें टिड़क पठाण में आ गया। माइक ले ले हाथ में, लंबो पैर ले चोळो और चौकी रे माथे, पाटे माथे ऊभो जी, इयां खूंटो लकड़ ऊभो छो। और ऊपर ने कर ले मुंडो और बधा ले लंबा बाळ, कहे बाबा दर्शन दे दे, बाबा दर्शन दे दे, 1.5 रुपये किलो मिले। दर्शन को होवे। का कहे माया बाया हाथ ऊंचा करो। भाई हाथ ऊंचा तो पैसा ले जिका करो। म्हे वेला बैठा जिका हाथ ऊंचा क्यों करो? म्हां तो कोई करम अच्छा करेड़ा जण मौन को पद मिलियो मौन। हाथ तो भाई ऊंचा पैसा ले जिका करो। नहीं, गलती पैसा ले जिकी है, और कोई गलती कोनी। तो सिद्धां रो सिलूको और सोलवा कोई बिरला ही गावेला, और गावे जिके रो तन मन हुणे नी, जिके रो संकट बिल जरूर मिटे, इमें कोई फर्क नहीं। तो कवि वरण करियो, कांई कहे, सुर सत सिंवरूं मैं गुण पावज लागो। ओ दादा नाम सरण्या ले। पाई रे। अरे जवारे शेर रो रे, जवारे रो चढ़ावो चढ़ी रे। अरे थारो रे मुखड़े तू रे, थारे मुखड़े तू छावली बाई रे। वीरा मास भादुड़ रे, मास भादरिये रो पावन पर्व आई रे। अरे कोनी परणाने ओ, अरे परणातो बिलवाय आए। अरे पूछे चौरसियो ए, पूछे चौरसियो बासतिया बाई रे। इन धरती में, धरती में देव प्रगटियो। अरे मांडल जी रा कोट गए। मांडल जी रा कोट, गोमंडल जी रा। अरे नाम भभूत ए, भभूत देव तपदार। वीरा रे बदना तलवारां, बदना तलवारां हाथां रे माई बरसे। कमरां कसियोड़ी रे, कमरां कसियोड़ी घोड़ा असवारे। अरे पकड़ा चौरसिया रे, पकड़ा चौरसियो भवतरी सातम रो। वीरा कर दी सुख धारा। कर दी सुख धारा मारा बेरी। अरे नव कुड़ी रे नागां में, नव कुड़ी रे नागां में, कपटे दियो करिया। अरे बातां तेरा रे, बातां तेरा डबड़ी। बोले भभूता सिद्ध महादेव की। धन्यवाद है। तो भगतां के सुरसती सिमरूं गणपति पांव लागूं, गांव में चरणालो भोम में पराई। भभूता सिद्ध रो जलम तो गड़ियाले गिरासर कने सोलंकियां री ढाणी में होयोड़ो है। और चरणाले भभूता सिद्ध रो नानण होतो। चारणाळे जार बस गया, जा बाद में चारणाळो गांव बसण लाग गयो। गांव चारणाळो भोम है पराई, इण धरती रे मां एक चौरटियो लड़ियो। सेंदे मिलियो और समत बताई, समत 1900, साल 2900। 1929 रे मांयने दासोड़ी रे बाणी ने चोर नाग पीर गयो। और चोर नाग पीणे रे बाद में बाणियो तांती बांधर सूरज हूं बचणे वास्ते मां लुक गयो। घर में बड़ गेट बंद कर लियो। और तांती बबूता सिद्ध रे नांव री बांध दी। ई तांती रे कारण आधी रात रा बबूता सिद्ध घोड़ो सिंगारियो। बाई सिंगारां ने दिष्टांत कह्यो, जणे पूछ्यो के भाई बबूता, आज घोड़ो लेर आधी रात रा सिंगार फिर जाओ? कह्यो भाई, दासोड़ी रो बाणियो है, चोर नाग पी गयो और बाणियो तांती बांधर मां लुक गयो सूरज हूं बचणे वास्ते। और जे सूरज रो प्रकाश पड़ता ही बाणी रे आंख्यां रा काच फिर खत्म हो जाई, तांती लाजां मर जाई। ईरे वास्ते बाई सूरज उगे जके पहली बीरो जहर नेवण करणो है, नहीं तो तांती लाजां मर जाई। भाई जणू बीरा घोड़ो सिरंगारे चढ़िया है, अंदाता दासोड़ी जावे, बासक लड़ियोड़ो बाणी री लाश पड़ियोड़ी। देव ने जाय उबारी, सुण रे बाणिया बात है सिद्धां री। गायां री गुवाड़ बिचे गौली थरपाई, गौवां रे गोबर हूं गौली निपाई। और 1.25 सेर रो चढ़ावो चढ़ाई, चढ़ावो करो तो दादे ने और पोते ने, बबूता सिद्ध रे और नखत बना ने सवायो करिया बरतां। 1.25 सेर रो, 1.25 सेर रो चढ़ावो चढ़ाई, थारे मुंडे तू छावली गाई, बाणियो बगाल हूं गाऊं जो थोड़ी गा सके। फिल्मी तर्जां में तो घणा ही गा ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। आया हां तो कहीं न कहीं लेर जावां। ले जाओ भले जूता चप्पल, जूता चप्पल ले जाओ भाइयों, मनोकामना पूरी नहीं हुई। पण तने बाणिया उकले नी ज्यां गा दे, नांव दादे रो लेई म्हारी कीर्ति बधाई, शोभा करी संसार में। और ना तो भाई सिद्धि पुरुष है जका पैसा रा भूखा है, ना कोई प्रसाद रा भूखा है, खोंचियो खंड मकानिया घात 5 रुपया रा लेर जावां प्लास्टिक वाले मेड़ी में। बी खुंची मकानिया धाप जावां भाई। आपां ढाई दो रोटे खावां हां, जणे जार उदर पूरना हुवे। एक खुंची मकानिया में दादो धाप जावे। पण भायां लप लप मकाना करता करता कुंटलां रे पुराणे अनाज भेळो हो जावे। इतो दादे ने थोड़ी भावे। खावण वाला ही भगत है, चारण वाला ही भगत है, लावण वाला ही भगत है, ले जावण वाला ही भगत। वो तो प्रेम रा भूखा और भाव रा भूखा है। थारे मुंडे हूं छावली गाई, मास भादरी रो पवन चलेला परवाई, बांडी परणां बिल बाहर आई, पूछे चोरटियो के बासकिया भाई। पहलो परचो दासोड़ी रे बाणी ने दियो, दूसरो परचो नवकुली रे नागां ने दादे कब्जे करिया। और चोर नाग ने जको पताल में दा दियो, तो ही फिर भी बारे आ जाओ, बेरी कहीं ने कहीं ने प्यून ने पैकड़ बुला दो। बांडी परणां बिल बाहर आई, पूछे चोरटियो के बासकिया भाई। इण धरती रे मांयने एक देव प्रगटियो। मादर जी रो पोतो, गोमन जी रो छावो, नांव है बबूतो, देव बड़ो तपधारी, बगलां तलवारां हाथां में बरछी, कमरां कस्योड़ी। आपां कोई बेल्ट बांधर धोक लगावां नी देवता रे आगे, सिद्धि पुरुषां रे आगे धोक को मने। क्या बेल्ट किसो होणो चाहिए? प्लास्टिक रो भले, वो हाज रो नहीं होणो चाहिए। पण हाज आलो बेल्ट खोल कोई धोक दोला तो पेंट लारे आ जावेला ठेठ। क्या बीनो तो पाथरा और धोक दे लिया, बेल्ट हुक खोल लिया, नीचो लगने की जरूरत नहीं है। पहले रा बूढ़िया बडेरा धोती बांधता, कई कई गांठ देता, कई मोरी घालता। हाँ, जको लारे टिक जाता, लटूम जाता, तो ई धोतियो को खुलतो नी पायो। अने जे नीचा लड़ोला तो डुकणा कोनी, पेंट नीचे हिरक जाओ, ईरे कारण बेल्ट बांधे। नहीं जणे आ कोई शोभा थोड़ी है बेल्ट वाली। भाई, हूँ फूटरो लागूं, नीचे हिरक जाओ पेंट, ईरे कारण बांधे। दर्जी हुक ढीलो दे दे। हरी जेड़ो कोई रूं छोड़ दे। दाढ़ी तीन तरह री, कोई देख कराया। एक तो हरजी नाई भोलासण में करे, एक पूरजी नाई पुराणे स्टैंड में, नयोड़े स्टैंड माथे करे। कोई पैदल रा बाप रा बस में जावता बूढ़िया। हाँ, दाढ़ी तो तीन तरह री। पूछियो भाई जी, दाढ़ी रा कांई कीमत है? आजकल तो 150 रुपया है। सीधा ही है। कई फटी गई क्रीम की, क्रीम पाउडर लगाओ है। भाई ने बिना है बीन ठाले खुले ने, पण खोबा कठे जाओ। बा में कोई रुई धावर करे ठा नी। अब कहे भाई, पहली 5 रुपया घणा होता। कहो 5 रुपया है। तो कितनी तरह री दाढ़ी है भाई? के तीन तरह री। किसी कराई? किसी किसी है? के लोकल, एक्सप्रेस और सुपर फ्रेश। Super fresh. अब गांव वाला आदमी तो भाई 5 रुपया में राजी। के भाई लोकल ही कर दे आपां। जणा बीजो बा हाबण लगाई। पैसा कम लागना चाहिए। हाँ, बीजो परी और पूरो मुंडो हाबण थेथड़। भाई, हास ही नहीं ले सके, फुनियार बात कर अगली पीढ़ी। और परिया जार बीड़ी हिलगार बैस गया। अर्जुन निकाल दे। अब भाई पूछे के भाई दाढ़ी करे कोनी, मारे बस आवण वाली। के भाई अजी तो बीड़ी पीऊं, पछे चा पीऊं, पछे जर्दो भेळे लगाऊं। तू वहम ना करना, आ दाढ़ी लोकल है। लोकल है, धीरे धीरे ही होय भाई। आ तो धीरे धीरे, ठहर ठहर के होय। के भाई रे हाथ जोड़ी, बस आवण वाली है, तू कर दे मारे मोड़ो। हाँ, बाल किसी करे। करो, एक्सप्रेस करा लो। हाँ, कर बाल किसी करे नी। तो के कर, एक्सप्रेस करता होय के 10 रुपया हो। तो पैसा लेने रो तरीको बतावणे रो तरीको होणो चाहिए मिनख में। नाई रो कारण कोनी, मिनख में कूंत होणी चाहिए। नहीं, नहीं, नाई की ज्यादा ही हुए हो। मिस्त्री है जो कोई अंजन खोल और छोड़ दे, टायर खोल और छोड़ दे, ये दूजे रो काम करन लाग जी, आपां ऊपर मरो। ए खिंडाओ ने। हाबण लगा छोड़ दी, 10 रुपया ले तो ले भाई, फुर्ती कर। जणे भेळे पाछो बुरश फेरियो। खातो, खातो। एक हड़को अठीन दियो, एक हड़को अठीन दियो, गमछो पूंछ के ले उठ फुर्ती कर। पैसा दे दे, रवाने हो। के रे वो झुको तो रह गई ने ठे। के भाई भोळो हो गयो। आ एक्सप्रेस है। स्टेशन छोटा मोटा रहे ही भाई लारे। लोकल तो रुकती रुकती जावे, एक्सप्रेस कठी रुके कोनी, अठे री टुंड बीकानेर री ठेठ नोखे रुके। मितला है, कोलासर, बीकासर, एक्कासर, भोलासर, वो आवे ने भाई। जद ई रुके ही। के भाई रुला दिया कायदार जन जुबर को लागे जो। तो के देख ले, साफ करा ले। तो काई करी हमें? के भाई जणे सुपर फ्रेश करा। सुपर फास्ट, वाह, वाह। तो के करा दी। 15 रुपया जे के होवे तो होवे, हमें तू ले ही। रुपया रो किसो हो? अब भेळे बुरश रगड़ियो। खातो, खातो। वो भाई के बाप री सोगन बैस गयो, बैस गयो खुश। फंस गया उल्टा। भेळे तो जिंदगी में को बैस। बात तो भले, बाप री सोगन आऊं तो। बाग हागीड़ो जचार हुलडियो, ट्रैक्टर हीरो हुलडी ज्यां। पाती, पाती। हाँ, ज्यां ठाली बोली मूंगफली में पाती फिरे है। ये हो। जड़ों काट दी खूंटी धराधर। ओहो, रामो जी तो लाल कर दियो। और डिटोल लगा माथे, डिटोल लगे जगह भाई चमक, वो कौन? आग लगाई, आग। हाँ, आ हमें किसी करिए भाई, के आ सुपर फ्रेश है, खूंटी पड़े नहीं बड़े कोका ऊपर ही जावती रा। क्रीम और लगाया ऊपर। हाँ, तो भगतों दाढ़ी तीन तरह री है। ज्याई आज ही दादे रे सिलूके रे मोने भाग ले, तो भाया दो परचा हिता बताया एक हाथे। काई केवे? कहीं जानी से। परचो दासोड़ी रे बाणी रो, दूसरो परचो नौकड़ी रे नागा ने कब्जे करिया। और चोर नार मीटिंग बनाई पेने। नाग ई विश्वर ने नौकड़ी नागा ई पेने रो नाम है जको तो भाई लुकनियो है, चोर है, इने चोर कहर बतलावे, पेणो को कहे नहीं, हात वार नाम लेवे नहीं तो बैरी आर दर्शन देवे। जय हो। इरे वास्ते नाम मत लिया ना इरे। चोर कह दिया, लुकनियो कह दिया। हाँ, भोजो जी ध्यान रखिया, नाम ना लिया बोलो। तो नवकुड़ी हूँ नारो है पेणो, ई पेणे करी मीटिंग और नवकळी रे नागां ने भेळा करिया और पूछे मिणधारी ने के ई धरती रे मोने एक देव प्रगटियो है, जको जमी दोट करी थोने और छाबड़ की में घाल मने। कब्जे करी कब्जे। देव है बड़ो तपधारी, बगलां तलवारां हाथां में बरछी, कमरां कस्योड़ी घोड़ां असवारी, पकड़ां चोरटियो भावदे री सातम पहली। पहली, पहली। करसां सुख धारा दुनिया रे माई। जय हो। नवकुड़ी रे नागां ने कब्जे करिया, पियाला में घालिया, डबड़ी बिड़ाया। भावदे री सातम रो पकड़े है चोरटियो। भावदे री सातम आवे जिके दिन चोर नाग ने पकड़ियो, बी दिन काली नाडी माथे मेलो को रहे। कोई को रहे नहीं। आज तक ही वो चोर नाग है जको दादे हूँ जोर करे के थे नहीं प्रगटता नी सिद्धां, तो ई दुनिया रा हूँ पैंकड़ बोला दे। पत्तो साफ कर देतो, पत्तो। तो आज ही नेम निभे बी नाडी रा। कई केवे देखो भले तीसरो परचो किने दे, जेठ रे महीने में पाछी बिरखा बरसे। कई जाणी से। हळी लोग हळ लेर जाया करता। और दिन भर हळ बायोड़ा थाका होता, हिंदिया ने खेत में जीमर कूता। जय हो। रात में चोर नाग पी जावतो, बगावट 4 बजे पूंछ रो बटीर देतो। नींद रे मोने जागता कोनी, थाकोड़ा रहता। जातो केर जातो। हाँ, सूरज री किरण पड़ता ही हळी खत्म हो जावता। आजा आडा काच फेर। खेल खत्म। तो तीसरो परचो केने देवे? कई जाणी से। अब के जेठ रे महीने में अरे जेठ रे महीने में ओ दादा धीमा लागे, धीमा। बोले भगवत सिद्धा दे की। भाटां लावे मीठे कंठों हरि तेजो गावे। गावे, गावे। खावे छोटा बिच्छू कांटो लगावे। लगावे सा। लागे कांटो हरि ऊभा अरड़ावे। जेठ रे महीने बिरखा बरसे। हली हलिया बावे। हाँ, मीठे कंठों तेजो गावे। गावे, गावे। गायां का बोंडी खर खुंखावे, छोटा बिच्छू कांटो लगावे, लागे कांटो हरि ऊभा अरड़ावे। अरे बेवती भतवारियां सिद्धां रो सिदूखो गावे, भुआ भतीजी राग रलावे। राग रलावे, अर्जन हिंगाल दे ध्यान। हाँ, आंगलियां अरे कांटो नेड़ो नहीं आवे। झाड़ो है सिद्धां रो, सिद्ध है सोलंकी भेळो। अरे बीजागा भाई शेर सिंह रो ईवड़ गमियो, धोळे धोरा में घणा ही दिन फिरियो, लेकिन कोई बावड़ नहीं देवे। कया बिना अकेला अकेला फिरिया। हाँ, बीजागा भतवारिया सिदूखो गावते है। और शेर सिंह पूछे जार बैना, केरो बबूतो बबूतो कई नाम लेते। ओ कई लेते हो तो म्हारो भाई, भाई नेड़ो लागे है की नाम। अरे बबूतो बबूतो नाम लेते नी, जिको कई गावते थे। पाछो कहो, पाछो। केवो बबूता सिद्ध रो सिदूखो गावते भाई जी में। केवो बैना, यूं कई हुए के मनोकामना पूरी हुए। अरे मने 6 महीना होया फिरते ने, मनोकामना ही हुए तो माली क्यों को वे नी। केवो बैना, लारली अंधारी आठम रो ईवड़ गमियो और पाछी अंधारी आठम आ गई। जय हो। अजी तक म्हारे ईवड़ रा बावड़ कोनी। मने तो संदेश ही को मिलियो। अरे म्हारो भाई है बबूतो, हूँ बारो भाई हूँ, शेर सिंह नाम है म्हारो। दुनिया ही सहाय करे, बस म्हारी क्यों को करे नी। और बैना, म्हारो ईवड़ गम्योड़ो जे अगर म्हारो भाई हूँ रिसणो है, तो थारो बैना रो कहणो माने। ये कहो कोनी, धाणी सिफारिश करो नी। तो बैना रो कहणो माने तो ही म्हारे भाई ने थे हिवरो। केवो भाई शेर सिंह रो ईवड़ लार दो। जय हो। केवो भाई जी, थाने विश्वास कोनी और भरोसो कोनी थाने, मने भरोसो इतो है दादे रो, भगता सिद्ध रो, जिकेरी कोई सीमा नहीं, म्हारे तो एरू कांटो ही को आवे नी घर में। विश्वास करनो पड़े, विश्वास। शेर सिंह के ओ विश्वास करियो बैना, थारी है। लोडिया में पाणी है, केतली में, तो मने पावो। तिसो मरूं। केवो भाई पाणी तो होतो, पण मैं तो लारले केली नीचे बैठ बिसाई मारी, जठे पाणी भायो तो पी लियो, बाकी रो केली में घाल दियो। केवो बैना मरो तिसा। अब केवो भाई जी, अठूं मील में, मील एक माथे म्हारा खेत है, हळ बे बठे पाणी पी लो। तिसा मरता हूँ मील भर कहूँ जाईजे हो। शेर सिंह के बैना, मील भर मैं तो जाईजे कोनी, आंख्या आडी तो कोंडो ही बेईजे कोनी, म्हारे तो तिवाड़ा आवे है, मील भर। होका आडी कठे ही आ गई। जय हो। तो भाई शेर सिंह धोरे रे माथे बैठा और हीरा की चादर दे आडा हो गया के ले भाई प्राण जाई आज तो तिसा मत तेरा। हमें आज तो अठे ही रहणो पड़े। अब के अंधारी आठम रो रे अंधारी आठम रो ए वदी रे जमियो। हीरा धोळी रे धोरा में। धोरा में घणा फिरियो। की जय हो। ई जगह के तीसरो परचो हळिया ने दीनो, चौथो परचो भाई शेर सिंह रो एवड़ गमियो। लाया, लाया। तिसा मरदां ने पाणी पावे, पांचवों परचो एवड़दार देवे, भाई शेर सिंह री मनोकामना पूरी करे। धोळे धोरां में घणा दिन फिरियो, गम्योड़े एवड़ रा कोई बावड़ नहीं देवे। तिसा मरदां ने पाणी पावे, फोकरी टाळी में ले जार देड़ी टंगावे। भाई बबूतो हेलो मारे और आवाज आई नी के भाया तिसा क्यां मरे रे। लारे हीरा की देड़ी पड़ी है, बैठो और पाणी पी ले। आकाशवाणी हुई, आकाशवाणी। हाँ, आकाशवाणी हुई नी, जणे इने बिने चातरा खांचिया बैठा हो के आदमी रो बोलाळो कठे पड़े। अठे नेड़ो नेड़ो कोई मानखो ई दिखे कोनी। दिखे कोनी कोई। तो वी जगह कांई केवे है? लारी ने मुड़ देख्यो नी, जणे फोकरी टाळी में देड़ी पड़ी। जय हो। के ओ हीरा की पाणी पड़ियो और हाँ, ये तिसो मरियो। देड़ी उठाई, पाणी पियो और खेंगारो कर देड़ी बगल में घाल ली, के कोई एवड़ालो भूल गयो। जणे आकाशवाणी हुई के एवड़ालो अठे कुण भूल गयो रे बीरा, भले ही अजी नुगरापणो है। अजी हाची बात बताओ कोनी। पाणी अठे एवड़ालो कुण देड़ी भूलियो रे भाई, भूली मना भाई हूँ बबूतो। याद कर, याद। हाँ, पाणी देड़ी हूँ लायो हूँ थारे अठे टोंगे ने वास्ते, तिरसा मरतो जके पाणी पायो तने। भूली मना भाई हूँ बबूतो। याद कर भाई। जाओ बीरा घरे पधारो, रस्तो घरां रो बबूतो बतावे। माता पिताजी कळपे बोने धीरज बंधावो। जाओ एवाड़े कर ले बिछाणो, सुई निंद्रा में दिन री उगाळी, एवड़ थारो एवाड़े आवे। आवे। बबूता सिद्ध आकाशवाणी करी के भाई इतनी कांई करड़ावण है रे थारे। दुनिया नाडी माथे धोक देर जावे, मारी मनोकामना पूरी हुवे। टेढ़ा मती पो भाया, टेढ़ा मती पो। और थे कोई परिवार वाळा नाडी माथे कदी धोक देव नहीं को आवो नहीं। जय हो। भेळे के एवड़ को लादे नहीं। लादी कठे हूँ। नाडी जा भाई, धोक दे परो और घरे जा परो। घरे जार विश्वास कर ले। भाई शेर सिंह नाडी माथे आवे और हाथ जोड़ शीश निवावे, तीखे नैणों नीर ढलकावे। ढलकावे। भाई बबूतो हंकारा देवे। देवे सा, देवे। खेव कायरता मत करना। हाँ। तू अइयां ना जाणी ना भाई, बबूतो शरीर छोड़ियो खाली। शरीर छोड़ियो तो कांई हुए, अजे तो। छोड़ियो तो भाई बीरा हगळा ने पलटणो पड़ी। पलटणो पड़ी। पण मैं अजर और अमर हो गया। जय हो। संसार रा पूरो आवेला, दुनिया आवेला। जय हो। थे परिवार रा को आओ नी खाली और संसार आवेला। पूरो संसार आवेला। मेळा लागेला, मेळा। पण बीरा घरे जा परो, बिछाणो कर एवाड़े हूजी, एवड़ आजी। घरे आजी अबे। कहो मारो जी को दाबे नी, हूँ घरां ने जार मुंडो कई हिसाब हूँ बताऊं। हाँ, कई पाछा आ गया। महीना भर होयो मने डबकते फिरते ने, कोई बावड़ को दे नहीं। ए हो। एवड़ बिने भाई घरे जी धापे कोनी, जाऊं कोकर। हाँ। हूँ घरां ने मुंडो कई हिसाब बताऊं। मुंडो बताओ जड़ो ही कोनी। बठे भाई बबूता सिद्ध रे नाडी माथे शेर सिंह बिछाणो चादर बिछार हू गया। हू गया। पाळे ऊपर और परभात री टेम में कांई पांचों परचो भाई शेर सिंह ने देवे और कांई हेलो मारे, कांई जाणी दे। ढाले। अरे पीळे परभात रे, पीळे हेलो दियो मारे, जण जाली ने भेळे मंगावा। अरे। बणियोड़ो, एवड़िया डोरा जियो लायो। अरे भूली मती ना भूली मती ना भाई बबूतो। हेलो, हेलो। Hello, hello, hello. जय हो। अरे भूली मती ना भाई बबूतो। अरे हालो बीरा श्याम करनाळे, अरे नींदर सीना नींदर देवता रो। बोले बबूता सिद्ध दादे की जय हो। धन्यवाद। नाठा भागा काळी नाडी आवे, हाथ जोड़ शीश नवावे, तीखे नैणों नीर ढळकावे। नीर ढळकावे। भाई बबूतो हंकारा देवे, पीळे परभातां काळी नाडी रे गाळे एवड़ ढाळे। ढाळे, ढाळे। तणमण ट्याली टोकरिया बाजे, उठो बीरा एवड़ संभाळो। भूली चूकी भिड़े मंगावां, ऐसा हीड़ा मत भोळाई, धोळे धोरां में पगे उभराणो, नासेट में फिरणो है दोरो। दोरो भाई, दोरो, दोरो। जमियोड़ो एवड़ दोरो लायो, भूली मना भाई हूँ बबूतो, तू जाणेला भाई आप रोळ में जेवड़ो तो। हाँ, दूसरो कोई को लावे नी भाई। शेर सिंह के हालो बीरा गांव चरणाले मिंदर चिणावां। बड़ भारी। देवळ छाजां रो एक टंगिया थंबा भारी, गावां देवळे मां सिद्धां रो सिल्लुको। हालो बीरा घिरे पधारो, माता पिता ने धीरज बंधावो, कळपे थारा माताजी पिताजी कळपे। कळपे, कळपे। बिणावां भोजनिया दूध पतासा खीर खांड रा इमरत भोजन। भोजनिया। जीमावे सिद्धां रा माताजी आरती गावे, बैन सिरनारा बीरो बतावे। बतावे, बतावे। बबूता सिद्ध के भाई लेवणे आ गयो और ले जावे जणे हालां, हालां क्या हालणा तो पड़ी भाई। तो ई जागा भाई शेर सिंह कांई केवे? अरे हालो बीरा सा घरे पधारो। अरे बिणावां भोजनिया। दूध पतासा खीर खांड रा। आ रिकॉर्डिंग घोड़ासर गांव री और हरजी सैन भगत रे घरे जागरणी। जय हो। और आ बबूता सिंह सिलूके री। जय हो। आ रिकॉर्डिंग कठे मिलेला? गुरु कृपा साउंड में मिलेला। रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, सिंधगुरु निवासी। आ मेमोरी गुरु कृपा साउंड में मिलेला भाया। मिलेला। गावण वाला सीताराम जी है। पंसारिया। सुर ओळख लिया, राग ओळख लिया। मीठा कंडा गाओ थे। हाँ। गायक कलाकार सीताराम जी पंसारिया। गंगा शेर। नोखा रोड, पुरानो स्टैंड, सिवाईपट्टी। जय हो। और ढोलक पर साथिया भगवान जी पंसारिया। जय हो। सीताराम जी रा लड़का। और पैड पर साथ दिया है राजेश जी जाजड़ा, नोखा मंडी। देखो, पंसारिया। और ए हुंकारा में और हाथे हिलूके में भाग लियो है आज। देख लो, श्री कृष्ण जी जोशी भोलासर वाला। तीनू मारसिया। हाँ, श्री कृष्ण जी जोशी भोलासर वाला फोटो स्टूडियो। अरे बीकानेर। चुंगी चौकी। गढ़नेर रोड और करमीसर फोटो। फोटो स्टूडियो है और भायो रिकॉर्डिंग ही करे है। हगळो काम श्री कृष्ण जी रे हांगड़ो हमें हुंकारा में भेळे भेळे। जय हो। हरे सिद्ध रो सिलूका। इतरो सिलूका तन मन से गावे। अरे सुने सुनावे। सुनावे लोग चढ़ जावे। बोले बबूता सिद्ध महादेव की जय हो। नगर सिद्ध बना की जय हो।